मांगता केहू 1 लाख पैसा मांगता वे रेटावा केहू अपाची केहू मांगेला बुलेटावा केहू 1 लाख पैसा मांगता वे रेटावा बाकी एगो जाते रंगदार अहिरा ने उ दहेज में दुनाली के डिमांड करेला ओकर एगो अलग बनल पहचान पूरा इंडिया में बड़े बड़े कांड करेला डिमांड करेला DJ Anand Tiwari गोली बंदूक खाली आवे ओकरा बात में ए भाई काटा पिस्टल न लेके घूमे ले हाथ में आए हाय गोली बंदूक खाली आवे ओकरा बात में काटा पिस्टल न लेके घूमे ले हाथ में सब जाता ओकरा से रहे परेशान उ दहेज में दुनाली के डिमांड करेला ओकर एगो अलग बनल पहचान पूरा एरिया में बड़े बड़े कांड करेला डिमांड करेला दहेज में दुनाली के डिमांड करेला पंकज सोनू हवे दबंग रे आए हाय करेला राई रोज लड़ेले जंग रे हाँ हाँ पंकज सोनू हवे दबंग रे करेला राई रोज लड़ेले जंग रे चले सुनील छतिया के कोई के उताने उ दहेज में दुनाली के डिमांड करेला ओकर एगो अलग बनल पहचान पूरा एरिया में बड़े बड़े कांड करेला समझला। चांद रिकॉर्डिंग स्टूडियो देवरिया।